भारी भारी काम नहीं करे ना और गांव में एक अलग शांति के माहौल रहे। लेकिन अगर आइज हमरे हमार नाना फिलोसॉफी के संगे का कनेक्शन पैक पड़ेला, मई के नेचर या प्रकृति से जुड़ल होएला, ओहे लगिन के हमरे जुपिटर कहिला। एखन तनिक हमरे इंटरेस्टिंग साइंस के फुटबॉल है और सिर्फ साइड से बिन जुपिटर इतना बड़का और पावरफुल आहे कि वो यही वजह से साल के 12 महीना में पूरा करेला। एखन सुबह की जोहार, मैं रोशन टोपो। आज मैं रविमान से एक ऐसे बात करे का हूँ जो हमार सबका जीवन से जुड़ल है, लेकिन अगर सच कहूँ तो हमार समाज के बहुत सारे आदमी मन की एकर असली मतलब पता ही नहीं रही। अगर रौरे ओराव गांव में रहिला या तो आसे पासे रहिला, तो अक्सर बचपन से ही जरूर नोटिस कर रहा कि ओराव आदिवासी मन बृहस्पति के दिन के पवित्र दिन मनाएला। ई दिन में आदमी मन पढ़ा प्रार्थना जाए ना, पढ़ा प्रार्थना करे ना, भारी भारी काम नहीं करे ना और गांव में एक अलग शांति के माहौल रहेला। लेकिन अगर आज हमरे हमार नाना नानी मन से पूछी ला कि आखिर बृहस्पति के दिन के काले पवित्र दिन मनाल जाएला, तो अक्सर जवाब मिलेला कि हमारे पुरखा मन बताए के जाहे, ओहे लगिन हमें के मानिला। लेकिन साच तो यही है कि हमार पुरखा मन बिना वजह के कोनो भी परंपरा के तो नहीं बनाए रहा। भले ही उमनक पास से किताब नहीं रहे, लेकिन उमनक पास से प्रकृति यानी नेचर के पूरा ज्ञान रहे। आज के वीडियो में हमरे समझे लेकिन कोशिश करब कि ओराम आदिवासी समाज में थर्सडे या तो बृहस्पति के का लगिन पवित्र मनाना और एकर पीछे nature, science, tribal philosophy के संगे का कनेक्शन पैक पड़ेला। मैं के बहुत सिंपल लैंग्वेज में समझे के लेकिन कोशिश करबे, ताकि गांव के आदमी मन के बुझबाई, पढ़े लिखे आदमी मन भी बुझबाई और हमार जनरेशन के और हमार समाज के यूथ मन के भी आसानी से समाज में आवी। तो सबसे पहले बेसिक बात हमके समझे जरूरी है कि आदिवासी समाज के सबसे बड़का टीचर के ही के नेचर यानी जेके हमें कहिला प्रकृति। हमार पुरखा मन भले ही स्कूल और कॉलेज तो नहीं जाए रहे, लेकिन उमान दुनिया के समझत रहे। जंगल के देख के, नदी के देख के, सूरज और चांद के देख के, साथ ही मौसम के देख के। यही वजह से आदिवासी कल्चर में हर चीज के जोन कनेक्शन नेचर या प्रकृति से जुड़ल होएला, ओहे लगिन हमरे जो सरहुल मनेला वो भी नेचर से जुड़ल है, करम गरीला वो भी हमार प्रकृति से जुड़ल है और ऐसे बहुत सारे परंपराएं है हमारे आदिवासी समाज में जो कि नेचर से हैं जुड़ल आहे। और थर्सडे के पवित्र दिन मनाए भी होइत पड़ेला कि ये हमार नेचर और आसमान के ऑब्जर्वेशन से थर्सडे और बृहस्पतिवार के कनेक्शन का है। एखन तनी हमरे आसमान के ओर चलब। थर्सडे के हिंदी में गुरुवार, सदरी में बृहस्पति और हिंदी में बृहस्पतिवार कहिला। बृहस्पति का मतलब होएला कि बृहस्पति ग्रह, साइंस में के हमरे जुपिटर कहिला। एखन तनिक हमरे इंटरेस्टिंग साइंस के समझब। हमार सोलर सिस्टम में सबसे बड़का प्लानेट के है के जुपिटर। अगर साइज कर बात करब, जुपिटर अर्थ से लगभग 11 गुना बड़का है। सोचा, अगर अर्थ एक छोटका सा बॉल है कि तो जुपिटर एक बड़का सा फुटबॉल है और सिर्फ साइज से है बड़का नहीं, बल्कि एकर जो ग्रेविटी है वो भी बहुत पावरफुल है। स्पेस में बहुत सारे जो कि पत्थर और एस्ट्रॉइड्स घूमे ना, तो घूमते घूमते कभी कभी अर्थ के बाटे आवे के लगिन कोशिश करे ना, लेकिन जुपिटर इतना बड़का और पावरफुल आहे कि वो कतनो एस्ट्रॉइड्स के अपन बाटे खींच लेवे। यही वजह से कतनो साइंटिस्ट मन जुपिटर के कहे ना अर्थ के प्रोटेक्टर, यानी एक तरह से जुपिटर हमार धरती के बचक के काम करेला। एखन सोचा, अगर हमार पुरखा मन आसमान के देख के और बृहस्पति के एक पावरफुल ग्रह मानत रहे, तो होए पड़ेला कि ओहे दिन से ई जोन पवित्र दिन अलग एगो जुड़ल होए पड़ेला। एखन और एक इंटरेस्टिंग बात हमरे समझब, जो कि नेचर में एक नंबर बार बार देखे के मिलेला हमरे के, वो है 12 यानी 12। अर्थ के सूरज के जो चक्कर लगे के जो समय लगे लोग 12 महीना लगेला। ये भी एक वजह है पड़ेल, यही वजह से साल के 12 महीना में पूरा करेला। एखन जुपिटर के भी सूरज के चक्कर लगे के भी लगेला लगभग 12 साल, मतलब। सूरज और जुपिटर दुयो के एक साइकिल में 12 के कनेक्शन मिलेला। हमार आदिवासी पुरखा मन आसमान के देख के सीजन और समय के भी समझत रहे, तो होए पड़ेला कि ओमान बृहस्पति के एक इम्पोर्टेंट नेचुरल शक्ति के रूप में देखत रहे और रहे पड़ेला कि यह दिन से जुड़े के वजह से दिन एक खास दिन बनल हो। चैप्टर 4, थर्सडे हफ्ता के एक बैलेंस डे है के। एखाने एक और सिंपल बात हमरे समझब कि बृहस्पति के कतनो जगह में हफ्ता के एक मिडिल डे मानल जाएला, यानी हफ्ता के बीच वाला दिन मानल जाएला। मतलब बृहस्पति के हफ्ता के माझे वाला दिन मानल जाएला। तनिक सोचा, अगर इंसान रोज रोज काम करेला तो शरीर भी थक जाई और दिमाग भी। वही लगिन हफ्ता में एक दिन ऐसा होना चाहिए जो कि इंसान या तो आदमी आराम करी, तनिक रुक और अपन शरीर के आराम दी और वही मनवा मन वो मिडिल डे में प्रार्थना करवाई, समाज के आदमी मन से मिलवाई। आदिवासी समाज को शायद यही लगिन बृहस्पति के बैलेंस डे बनलक और बृहस्पति दिन के हैं एक पवित्र दिन मनल। चैप्टर 5, पाढ़ा प्रार्थना के असली मतलब। ओराम समाज में पाढ़ा सिस्टम बहुत इम्पोर्टेंट रहते है। ये सिर्फ एक पूजा नहीं, बल्कि ये एक समाज के जोड़े के एक सिस्टम है। पढ़ा में का होला? पढ़ा में आदमी मन मिले ना, प्रार्थना करे ना, समाज के फैसला लेगे ना और सब एक दूसरे के साथ में जुड़ल होके रहे ना। यही लगे गुरुवार या तो बृहस्पति के पढ़ा प्रार्थना करे ना। ये दिन सिर्फ धार्मिक काम ना लगे, ये हमारे समाज के मजबूत बनाए के एक तरीका है। चैप्टर 6, बृहस्पति के भारी काम काले नहीं होएला। कतनो ओराम गांव में अक्सर देख रहा कि बृहस्पति के दिन में भारी जैसे कि खेती के काम नहीं होएला, बड़का बड़का गाछ कटल नहीं जाएला, साथ में जंगल के डिस्टर्ब भी करल नहीं जाएला। तो एखन सोचा, अगर हफ्ता में एक दिन नेचर के रेस्ट मिली तो जंगल भी हेल्दी रही और अगर इंसान के रेस्ट मिली तो शरीर भी हेल्दी रही। आइज दुनिया यही कॉन्सेप्ट के कहेला सस्टेनेबल लिविंग, मतलब नेचर के साथ में बैलेंस करके जियक और आदिवासी समाज ये बात बहुत पहले से फॉलो करते आवत है। चैप्टर 7, हमार समाज के नॉलेज कितना गहरा है। अक्सर आदमी मन सोचे ना कि आदिवासी परंपरा सिर्फ अंधविश्वास है कि, लेकिन जब हमरे ध्यान से देखब तो पता चलेला कि वो परंपरा के पीछे होएला नेचर के observation, environment protection, social system और कभी कभी साइंस तक के नॉलेज। वही लगी दुनिया आइज इके कहेला इंडिजिनियस नॉलेज सिस्टम और ई नॉलेज बहुत वैल्यूएबल है। सोचतीवान ओराम आदिवासी समाज के बृहस्पति के पवित्र दिन माने सिर्फ एक परंपरा ना लगे, एकर पीछे होए पड़ेला नेचर के रेस्पेक्ट, बृहस्पति ग्रह के इम्पोर्टेंस, पारा प्रार्थना के सिस्टम, एनवायरनमेंट प्रोटेक्शन के आइडिया, यानी एक छोटका से परंपरा के अंदर साइंस, नेचर और कल्चर तीनों छुपल है। और ये हमके एक बहुत बड़का बात सिखाएला कि हमार पुरखा मन अनपढ़ नहीं रहे, वो नेचर के साइंटिस्ट रहे। अगर रौरे चाहता कि हमार समाज के आदमी मन अपन हिस्ट्री के समझबाएं, अपन कल्चर के जानबाएं और अपन पहचान के रूप में गर्व करबाएं, तो ऐसा वीडियो के शेयर जरूर करा। मैं रोशन टप्पू और मन से मिलब अगले वीडियो में। जोहार, जय।